सिया कि दोनों अखिया लगेला कि कमर कमर हिलतावे पूरा भाई गुलगदी ताली बजे के चाहिए कि गोरे गोरे मुखड़ा काला काला केसिया खड़ा हो भैया ये खड़ा हो जा हाँ कि गोरे गोरे मुखड़ा काला काला केसिया कि दोनों अखिया लगेला कि कमर कमर हिलतावे पूरा पूरा एकदम हिला दो भैया पूरी तो हो बहुत चले खड़ा हो जाओ हाँ हाँ कि गोरे गोरे मुखड़ा काला काला केसिया गोरे गोरे मुखड़ा काला काला केसिया दोनों अखिया लगेला हेने हेने ताली बाजे के चाहिए भाई कि कमर अप कमर डाउन हिलतावे पूरा डाउन। अच्छा कोनो यूं जे लइका बाका कुटिया के लइका जो नहीं बीचो में खड़ा हो जा कोनो भाई है क्या टाइगर है क्या कोई यहाँ का कौन टाइगर है जी शैलेश जी बता रहे थे कोई यहाँ टाइगर है बड़ी खतरनाक नाचता है हिमांशु हिमांशु कौन है भाई हिमांशु कौन है हिमांशु है कोई के बा आओ अगर कोई हो तो आ जाओ भाई हई आएगा आओ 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 धीरे धीरे आओ आओ भाई आओ वाह वाह का नाम है भाई अमरेश भाई का जोरदार ताली बजा दो अगर हमारे भाई जीत जाता तो जितना है हमारे पुरस्कार बस हार भाई जोरदार ताली बजा दो अरे तो उनको पर्चे ले ली हां पर्चे ले ली पापा मम्मी के नाम पूछ ली पापा के क्या नाम है श्री हरिशंकर यादव हां श्री हरिशंकर यादव श्री हरिशंकर यादव श्री हरिशंकर यादव जोरदार ताली बजा दी हां पिछवा जिन बारे में उनकर के नहीं कहनी वो लेके खड़ा कर तार बाबूजी के का नाम डायरेक्ट शॉट से अपना बाबूजी के नाम मार देला कहीं आगे सीरी उरी ना लगोल और हमरा प्रखंड में आइल माने तो जांचे के चाहत करके जे लइका होशियार बारह सकीना हां वो तने देख ली आ माई के का नाम है श्रीमती छठिया देवी जोरदार ताली बजाओ हो भाई मौसी का नाम मत पूछे हो तो जौन रोहन के बारे तो मौसी का नाम पूछबे करबो तू ना ए सब बकवास देनी हो हां आजा भाई तो हई हाथ हाथ में झाड़ दे भाई खाली हई हई हां लगा हो भैया दीपक भैया झाड़ हई हाथ हई आजा हई हई झाड़ अरे मर्दो हमन का नाम देख नहीं हो चली कोनो बात ना आजा ए मर्द हम की गोरे गोरे मुखड़ा काला काला केसिया लगे अब हां हां जा कि दोनों अखिया लगेला लइका सही हारत है हो कहता कि ढेर देर से पसंद आइल बोलो हम नया नया आइल बनी कि दोनों अखिया लगेला कि कमर अप कमर डाउन हिलतावे पूरा डाउन कमर अप कमर डाउन हिलतावे पूरा डाउन देती सब क्या है आगे भाव लगो हो गई एका ली दे ना दी सब दे दी महाराज रुआ लग रही धीरे धीरे दे टाइम लगी पूरा दे दिया जल्दी दे दिया हां
गायों ले बेटी सब देना दिए क्या है नहीं माने आगे भाव कबो हिलेला मुसहरी बजरिया कबो हिलेला कुटिया बजरिया कबो हिलेला कुटिया बजरिया कबो हिलेला मुसहरी सहरिया कि केहू कहेला साड़ी पहिरा केहू कहेला गाउन माने केहू कहेला कि साड़ी पहिरा कबो कबो केहू कहेला कि गाउन पहिरा कि कमर अप कमर डाउन हिलतावे पूरा टाउन कि कमर अप कमर डाउन हिलतावे पूरा टाउन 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 कमर अप कमर डाउन हिलतावे हमार लाइन समाप्त सेवा एक एगो दिल मंगवैया पीछे पड़ल पूरा यूपी एक लाइन बजा के हो भैया मनु बाबू कहाँ गेलो है ए बाबू एजा के सेठ हो सुन ले बने है मनु सोनी जी सारा एजा के धन ले आके देवरिया में है जमीन जायदाद ले आई अच्छा एक काम पर धीरे धीरे मत देख के दे ना यार गोटिया मत दे दो तारा लग रहा है बिला जाए गिर जाए के नो एक लाइन कैसे हो भैया हमारे साथ 2 मिनट में खत्म करने ओकरा बाद से आगे पुनीता जी कि हम के पीछे तू कबले घुमैबू अपन बॉयफ्रेंड कबले बनैबू हाला करे के बाद इहे जाने खातिर दिल पे करार बा अरे रे हो हरे हो एक लाइन बोलना था एक एगो दिल मंगवैया 1000 बा हाला चलो भाई एक एगो दिल मंगवैया 1000 बा पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा बड़ी आशीर्वाद आप सब गीत की तहरी ई गीत 2022 के ऐसा का गीत रहे किशन भैया जौन 1 मिलियन रील एक महीना में बन रहे गोपालगंज के विजयपुर के ये रिकॉर्ड बा वो बेरा के डेट में 1 महीना में कोनो गाना पर रील ना बने 1 मिलियन मगर ये गोपालगंज के लइका के आशीर्वाद देनी सब एक बार हल्ला कर दी अब हो कि हम के पीछे तू कब ले घुमैबू अपन बॉयफ्रेंड कब ले बनैबू के पीछे तू कब ले घुमैबू अपन बॉयफ्रेंड कब ले बनैबू इहे जाने खातिर दिल में करार बा हमार बड़ भाई हमेशा प्यार दुलार मिलत रहला भैया के अपना उठ किशन कुमार जी हो इहे जाने खातिर दिल बेकरार बा अरे हो अरे हो अब बाबा हमारा कमर से एक एगो दिल मंग एक एगो दिल मंगवैया 1000 बा पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा एक एगो दिल मंगवैया 1000 बा पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा एक एगो दिल मंगवैया 1000 एक एगो दिल मंगवैया 1000 बा